रामन्यास जी राव द्वारा। अब यां बापजी री लंबी चौड़ी कथा है, पण ई भजन मैं सूक्ष्म रूप हूँ गा रियो हूँ। वो भजन पराई भक्त ने आवे और पराई भक्त ने सुणोड़ो है। और बापजी जागीरदार समाज में, चाहे जागीरदार किसा भी हुवे, चाहे सेवड़, मंदना, मोथा, राजगुरु, जागरवाल, गुंदेचा कोई भी है, पण बापजी जागीरदार समाज में बड़ा विशेष उपदेश दियो है। और बचपन में ही बापजी भगवान री माला फेरी और राम जी री भक्ति करी। का तो भक्ति बाई मीरा, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा ना कोई। और राजपुरोहित समाज में विशेष है खेताराम जी बापजी। तो ये भजन में कवि कल्पना लिखी है और भक्त प्रार्थना करे है। एक खेतेश्वर महाराज को मैं रटता रहूं हमेश। आठ पोर 64 घड़ी ये मेरे टालो विघ्न कलेश। एक खेड़ा गाम रे, एक मायने और जन्म हुयो एक जोर। कोयलिया टवका करे, उठे मधुरा बोले मोर। मधुरा जी बोले मोरिया, और जिला सांचौर भणीजे। प्रथम भक्ति महाराज जी, आरो नाम खेतेश्वर कहीजे। तो खेताराम जी बापजी धीरे धीरे बड़ा हुए और बचपन हूँ ही भगवान री भक्ति करे। तो खेताराम जी री, बापजी री माँ मन में विचार कर कवे, अब खेतू धीरे धीरे बड़ो हुवे और कठे ईरो लिगन लिख दां तो अब ठीक रहे। तो खेताराम जी बापजी बचपन में बळदियां और गायां चरावता और पाखती गांव हो गोलियो, तो खेताराम जी बापजी रा पिताजी पाखती गोलियो जावे और किण प्रकार बापजी री सगाई ब्याव रचा दे। और कवि कल्पना लिखे, देखो। अरे खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई जी, खेत सिंह जी। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई जी रे भाई, केवण लागी माई जी। अरे गांव गोलिए जावो, थे तो जाकर करो सगाई जी रे भाई, जाकर करो सगाई जी गांव गोलिए। ए जावो थे तो जाकर करो सगाई जी, भाई जाकर करो सगाई जी। हे वारी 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 रे खेतल तपधारी, वारी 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 रे, ओ खेतल तपधारी। थारी हे झुपड़े में जोत, हे सवाई जी ओ दाता, हे सवाई जी ओ, खेतल तपधारी। ई भजन में अगर आपने जितना भी सिरदार बिराज्या हो, अगर भजन पसंद आवे और खेताराम जी बापजी रो, तो आपने विशेष निवेदन है, ई भजन में जय द्वारा हाजरी जरूर लगावे साहब। बोलो खेतेश्वर भगवान की, बोलो ब्रह्मा जी महाराज की। वारी वारी रे के थल तप धरियो भाई। ए वारी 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 रो, एक थल तप धरी। करी सगाई जाकर मैं तो पलक देर नहीं लाई जी, करी रे सगाई। करी सगाई जाकर मैं तो पलक देर नहीं लाई जी। हे भगती करता खेत सिंह जी, हे पता नहीं भाई जी, भगती करता, भगती करता खेत सिंह जी, हे पता नहीं भाई जी रे भाई, हे पता नहीं भाई जी, खेत सिंह जी। वारी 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 रे के थल लीला धारी। ओ वारी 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 वो, ओ के थल तप धारी। भगती करता खेत सिंह जी, ए बाता नहीं भाई जी, भगती करता। खेताराम जी बापजी रो ज्यों ही ब्याव सगाई रचावे और खेताराम जी बापजी मन में विचार करियो कि ओ भगती में भंज है। तो खेताराम जी बापजी मन में विचार करियो, अब माता पिता ने आपां कीं के सकां को। तो खेताराम जी बापजी ज्यों ही खेत में बळदिया गायां चरावता और बी जगह ही गायां बळदिया छोड़ और आपरे सासरे पहला रवाने हुए। और कवि भक्त लिखे, अरे बैल छोड़िया खेत सिंह जी गाँव कोलिए आया जी, बैल छोड़िया, बैल छोड़िया खेत सिंह जी, अरे गाँव कोलिए आया जी। अरे जिण कन्या से लिगन कियो, उन्हें जा बतलाई बाई जी, जिण कन्या से ये लिगन कियो रे उन्हें जा बतलाई बाई जी रे भाई, जा बतलाई बाई जी, खेत सिंह जी। तो खेताराम जी बापजी आपरे सासरे जावे और हाथ में एक चूंदड़ी ले जावे। और जके बाई ऊं लिगन लिखे, जके ने चूंदड़ी ओढ़ावे और खेताराम जी बापजी कितनी बड़ी बात कह देवे देखो। और खेताराम जी बापजी जके बाई ऊं लिगन लिखे, जके ने कांई फरमावे और कवि कल्पना लिखी है देखो। ओ मैं हूँ थारो बीर धर्म रो, तू धर्म री बाई जी, मैं हूँ थारो, हे मैं हूँ थारो बीर धर्म रो, हे तू धर्म री बाई जी रे भाई, तू धर्म री बाई जी। हे म्हारा पिताजी करी रे सगाई, मैं तो थारे लायक नहीं जी, म्हारा पिताजी। हे म्हारा पिताजी करी रे सगाई, मैं हे थारे लायक नहीं जी। हे वारी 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 रे के थल तप धारी। ओ वारी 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 रो, एक थल तप धारी। अरे राम निवास शरण सतगुरां री, आ छोड़ कथा आ गाई जी। राम निवास हे शरण सतगुरां री, आ छोड़ कथा आ गाई जी रे भाई, छोड़ कथा आ गाई जी। खेत सिंह जी हे बड़ा हुयर जद केवण लागी माई जी। हे वारी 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 रे खेतली तपुधारी। तो आज रो जागरण एक श्याम श्री बालाजी महाराज रे नाम हो। आज रा मुख्य कलाकार भीगाराम जी जाजड़ा है और विशेष बड़ा गुणी कलाकार शिवजी माट साहब और ढोलक बजावे भाई देवीलाल, पैड बजावे भीगाराम जी जाजड़ा रा लड़का सवाई जी जाजड़ा और साउंड सिस्टम बहुत अच्छी व्यवस्था करी है भाई गुरु कृपा डीजे साउंड, ऑपरेटिंग करे ताराचंद जी सोनी, सिंज गुरु और विशेष म्हारे साथी कलाकार जोगराज सिंह जी, वे भी बहुत सुरीली आवाज में भजन सुनाया है। और आ लाइव रिकॉर्डिंग यूट्यूब चैनल ताराचंद जी सोनी, सिंज गुरु। और राजस्थान में बहुत अच्छा अच्छा गायक है। म्हारो नाम छोटो सो है भाई बलदेव, पाथी गांव है देसलसर और राशीसर। हे वारी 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 रे खेतल लीलाधारी, हे वारी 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 रे खेतल तपधारी, हे जुगड़े में महिमा दाता, हे भारी जियो दाता, हे भारी जियो खेतल लीलाधारी, खेतल तपधारी, ओ खेतल लीलाधारी। बोलो खेतेश्वर भगवान की। बोलो पवन सुत हनुमान की। कुल देवी मात की। जय हो, जय हो, जय हो। ठीक है हुकुम।